आओ जाओ। अगर खोखी बड़ी काफी बा कब कब जब जोर होता है कब गोरू बाल जाए कितना दिन से बैठ मैंने और ये ले साल भर से ऊपर से बैठा बैठो जाओ। बैठ ना अपने आने आओ। साल भर से ऊपर हो गए। हाँ कोई ऐसा दवाई करेगा सांपराई होता है इनको ममहर रहत रहा है ममहरे से अंडा फंडा खा के ही खोखी सांस ले जल्दी जल्दी छोड़। ए सांस है हम ऊपर में है दीवार अरे ना ले जल्दी जल्दी सांस। कहाँ काम दवाई करो सुना के बोल मैं तक कौन मुंह खोल बड़ा जी मुंह खोल मुँह जी बाहर निकाल। जी बाहर और बड़ा जी निकाल। खाने आता होगा मुंह खोले के बाद जी बड़ा जी निकालेगा। जीव निकाल आ बोल बोल आ बाहर जी वाला निकलो निकाल ना जीव हुआ आ बोल बोल एकरा ममोर में चाहे जन केहू के सांस के बीमारी दामा टीवी केहू के रहल बा ऐसा ही जना है क्यों का कोई ना। मन ममहर का जना साल भर से बा हाँ हमारे पाजर मारे वाला बीमारी भर लगा कि ना करा निमोनिया रहल का पहले और हमारे जानकार में है निमोनिया भर ई तो पहले बराबर ममहरे रहत रहल तो ना जानकारी हुई तो इलाज के होई कुछ ना लो दवाई दे दे जाए। अब एक माई से पूछ के आप करे जानकारी तो हमें चाहिए तो यही पूछे मतारी के बोले ले आवे कोई एकरा माने ममहर में केहू के दाम टीवी जल्दी जल्दी सर्दी खांसी के बीमारी रहल बा कि ना एगो हमारे पापा जी के हल्का मंका बा एगो सबके छड़ी एकरा नाना के ए नाना तो नहीं जावा नाना के नहीं आवा आजी बानी में के दामा के बा वे चूट काटू पहले बाटे का नाम बा आयुष पता आयुष पता कितना उम्र हो गई 5 साल और कौन दिक्कत बा ना कौन दिक्कत नहीं पैखाना है तो कड़ा होकर के ढीला होकर पैखाना ढीला होगा ठीक बा पैखाना कब बार जाएगा एक बार पेशाबों में कौन दिक्कत बा ना कौन दिक्कत नहीं पैसा एकरा खांसी दिन में ज्यादा होखेला कि रात में सुबह में बहुत खांसी देखा अपने आई क्या बा अनशिक बुझा चेक करके देखिए जे कितना परवाह खोखे में हमरा बाहर जा बैठो तो ओ जे बैठ सांस जल्दी जल्दी ला छोड़ पहले तो बहुत ठीक बा बैराना सब ठीक चल जा और कोनो दिक्कत ना दोसर कोनो दिक्कत नहीं है खोखी के एके मुंह खोलो जी बाहर निकालो
आ बोला आ जी बॉय निकाल जी बॉय है क्या और निकाल ना। आ बोल एक जना एकर बाप मछली किने करे चौकी डाल बड़ा मने करत करत खा गइल बानी। हमार काम बा बताओ मोनियन तो अब ना मोनियन तो और मछली चौरी बेकार ना। ना नहीं किया के कर और किनारे जी मानी ना। 2 खुराक दवा बा आधा अभी पी ले बा आधा फिर राती के खत्म हो जाई तो अब में 4 खुराक दवाई बा बिहान और परसों 2 दिन सवेरे सांझ पिए के बा ई जब खत्म हो जाई तो एमे से 2 गोली 3 बेर एमे से 4 गोली 3 बेर दोनों संगे चली आ एमे से 1 चम्मच दिन भर में 3 बेर आधा कप पानी में डाल के पिला दे चल ले जा घर है। पैसा ले जा माई के दे दियो।